बसुरिया में आवाज लगेबे, हाँ, माता। वैसे दोनों बहन के तोरी आवाज कान तक पहुंची और जैसे कान में आवाज आई वहां तोरा निकट जाके काल कष्ट के सब हर ले जो। आ माता। हाँ। यदि कोनो गार विपत्ति पड़ते गुरुमय, हाँ रे। आई मोनी बोसई से तोरा पुकार कर ले। पुकार कर ले भी बाबू पका। आ माता, ठीक छे देवी। ठीक है, जो। आजू के राती इना माने गुरु मान गोरा तोरा ने आजू दीन लागिया ने भाई गुरु मई चुकी पारना। आह माता, आ तोर बेटा तोरा महल से जा रहल छ गुरुमय, अवश्य सहारा रही है माता। आह देवी, बहन सोदर, हम आ रहल छे बहन। माता कमला, या छी भरोड़ा की सीमान। कल के बेटा, यदि तोरा विश्वास नहीं छ, जितना चिरवरन से सभी के झोला में ले लियो, ब्राह्मण के रूप धारण क्या के अपन बहन सहोदर के मुलाकात अवश्य करिए, अपना नैन से देखिए कि सही में तोर बहन पगली की भीष में दुर्बल की। आह, आह। आज के राती इन माने के दुलारी गे बाबा ना के अवश्य रूप से गे सहोदारी, बहन सहोदर मिला तो सहोदर गई। आह बहन सहोदर, आ हमरा खातिर पगली की भेष में दुर्बल की दशा में जबान, हम ब्राह्मण के रूप धारण कर के अवश्य आबि रहल छियै बहन। आह माता कमला, एक धर्म नहीं चाहिए देवी, सब जगह के रास्ता में छोड़ के चल गेलो माता। आ दुलारी गे बाबा नाथ ने अवश्य रूप सन के। विश्वास कैलू देवी, लेकिन अभी तक हमर भैया के कोनो उद्देश्य देख रहल छी मत। आगे झूठे पूछ बोली के बेईमानी, हमरा बुझी अइले नी। अर्तुष दास स्थानीय निवासी, मुन्ना पासवान उनका दोस्त, दोनों मिल करके अभी जो भागमंती पिंड कूटने के लिए तैयार है। पिंड कूटने के लिए परतोष दास स्थानीय निवासी, मुन्ना पासवान दोनों मिल करके 51 रुपया का पुरस्कार से नवाजे हैं। परतोष दास को, मुन्ना जी को कहते हैं, फूल देखा अनेकों गुलाब का जैसा नहीं, युवक तो देखा बहुत पर दोस्त का जैसा नहीं। धन्यवाद। आगे कतहु न देखियै गे देवी, भैया तीसो उधर की। अब देख बिन करियो नहीं के माँ आइयो। आगे माँ आइयो। आगे भैया भैया कही के तेजबू पर खननी। पिंड तैयारी भए गेलो। यौ मरड़, यौ बाबू। जी खींच लेबो या जी खींच लेबो। एकर एकरा हो ए मरड़, ए छोरी के मन हेक देलकै या। मरड़ जी। मन हेक देलकौ या। मास्टर साहब। मरड़ जी, कम से कम अपनी साफ के एक एको रत्ती राखो, साफ के मारि देबो, हुड़ के मारि देबो। मरड़ जी, कम से कम हमार बात तो सुनो मरड़ जी। एक एक सुनबै, एक एक सुनबै। ए हो, 10 मिनट बंद कर दिए।